अस्सलाम वालेकुम, थम देख रहे सो हरियाणवी टीवी। बहनों और भाइयों, खबरदार होशियार, जे कोई कूड़ा चुगनिया थारा मोहल्ला में आ जाए तो कदे भी उसने न्यू ना कहो कि तू अपना सामान चेक करा, बल्कि उसको सारा सामान कब्जा का में लेके और खुद सामान चेक करो, नहीं तो थारे गेल भी इस तरह का वाकया हो सके है जो यो वाकया अलवर में पेश आया। पीछे होया मैं, पीछे होया, तू खोल के दिखा दे सब सामान बस। ये छाड़ देना, ठीक है, छाड़ देना। कपड़े दे नाल। कपड़े पाए ने। कपड़े ला के कपड़े बदल। बटन खोलो, कपड़े नहीं बनाओ। डबल डबल थल्ले कपड़े पाए ने। ये तीन आदमी थे जो कूड़ा चुगण के बहाना में किते किते बैठे थे और पता नहीं के कार्रवाई करने का प्रोग्राम था। आखिर ये पकड़े गए और एक ये फिर पकड़ा गया रोड के ऊपर। बड़े इसने टेप टूप चढ़ा रखी थी हाथां के ऊपर को भी और पैरां के ऊपर भी, और अजीब सा ढोंग फराड बनाए बैठा था। तो इस तरह के जैसे भी थमने फराडिये ढोंगी मिले तो इन्हें भाई फौरन आपने जो है ना 15 पे कॉल करके इन्हें पकड़ा दियो। एक बार और खबरदार होशियार, ये देख अपने बालकां ना मोबाइलां के ऊपर, मोबाइलां के चस्के में ना पाओ। ये बालक बैठे मोबाइल पे गेम खेलण लग रहा था, वो मांगण वाली आई और मांगण वाले के रूप में बालक बा करनी है। जिस तरह उसने उसकी मदद करण लग गई, बा बा करके बालक ठा लिया और इसके गेल रिक्शा वाला भी मुलव्वस था। और वह रिक्शा वाला भी बावैगा और ये बालक ने अगवा करके ले जाएंगे। तो लिहाजा ये स्याणे ब्याणे बालक सैं, इन्हें समझाओ, इनकी ट्रेनिंग करो ताकि ये अगवा ना होवें।